जवैनिया भोजपुर बिहार की जो आपदा है सोशल मीडिया और न्यूज़ चैनल के माध्यम से पूरे विश्व पटल पे छाई हुई है। और सबसे ज़्यादा चर्चा का जो विषय एक मकान था, 35 लाख की लागत से वो मकान बना हुआ था और उस मकान का अभी तक गृह प्रवेश भी नहीं हो पाया था। और वो मकान जो है अभी गंगा जी में विलीन हो चुका है। अभी देखिए वहाँ उस मकान के मालिक और ग्रामीण लोग हैं, उसके बारे में जानकारी दे रहे हैं। और ग्रामीण लोग जिनका मकान अभी जो बचा हुआ है वो खुद से उस मकान को चुनरी ओढ़ा के और गंगा जी के हवाले सुपुर्द कर रहे हैं। इसी क्रम में देखिए इस वीडियो को, वहाँ के लोग क्या पूरी जानकारी देते हैं। 30 के करीब में ही गिरल या सबसे यादगार मकान रहला। ये मकान की विशेषता ही रहला कि अभी तक ये मकान के गृह प्रवेश भी ना भइल। 2021 में बने के काम लागल, 2023 में काम पूर्ण भइल। 23 के बाद से कटाव के रफ्तार देखते हुए चाचा के मन थम गई और या एकरा के आज गृह प्रवेश पर भी ना करा पैनी। और ये सामने देखत नहीं कि मकान गंगा जी में समाई। पूरी के सभी दर्शक लोग के हमनी के तरफ से, जवैनिया गाँव के तरफ से बार बार प्रणाम बा। ई हमनी के जो मकान देखत नहीं सामने, ई 7 पीढ़ी के मकान बा। आज ई गंगा जी में विलीन होखे वाला बा। एकरा के आज हमनी के साड़ी द्वारा उपहार करके गंगा जी के समर्पित कर देनी जा। काहे कि सबसे ज़्यादा हमनी के दुख के घड़ी बा कि एमे दादा भी रहनी, बाबा रहनी, पापा लोग भी रहनी और हमनी के भी रहनी जा। हमनी के भी कुछ जूनियर पीढ़ी भी एमे रहल। आज ई गंगा जी में देखते बानी सामने के नज़ारा विलीन होखे वाला बा। वहाँ के 2 लड़का विनोद पांडे, सुनील पांडे, अशोक पांडे और हमने के अशोक पांडे जिनके माता पिता, मतलब उनके लिए एक लड़की है कंचन कुमारी, जिनके माता पिता कोई नहीं है और कोई नहीं है। हाँ, ये जो मकान अभी हमने के चाचा के मकान रहल या, आई रुआ के दिखा देते नहीं। आज सुबह 9:30 के करीब में ही गिरल या। सबसे यादगार मकान रहला। ये मकान की विशेषता ही रहला कि अभी तक ये मकान के गृह प्रवेश भी ना भइल रहला। 2021 में बने के काम लागल, 2023 में काम पूर्ण भइल। 23 के बाद से कटाव के रफ्तार देखते हुए चाचा के मन थम गई और या एकरा के आज गृह प्रवेश पर भी ना करा पैनी। और ये सामने देखत नहीं कि मकान गंगा जी में समाहित हो गई। इससे बड़ा दुख के घड़ी और क्षति कोई ना हो सकेला। आज पूरा परिवार के हमनी में मातम बा कि जवैनिया गांव जो हमनी के जन्मभूमि रहला, मातृभूमि रहला, ये परिवार से हमनी के खेलल कूदल पलल या जहाँ तक भी आज पहुँचनी जा, ये मिट्टी के दिन रहला। आज ये मिट्टी गंगा जी में प्रवाहित हो रहा बा, ये घर गंगा जी में प्रवाहित हो रहा बा। इससे बड़ा दुख के घड़ी हमनी के परिवार खातिर कुछ नहीं के। एक घर के आगे हमनी के कुछ जादव परिवार के भी घर रहला, कुछ पांडे परिवार के भी घर रहला, कुछ कमकर लोग भी रहला, गोंड लोग भी रहला, बहुत लोग। अब कितना लोग के नाम बताई, अब मतलब जैसे कम से कम 200 मीटर आगे तक, ठीक बा। ये बगल में हमनी के ब्रह्मदेव चचा रहनी है। ये जो घर गिरल भाई सत्यनारायण पांडे जी के घर है। ओकरा बगल में जस्ट ब्रह्मदेव पांडे रहनी है, पिता रामचंद्र पांडे, बलराम पांडे पिता रामचंद्र पांडे, उन सब के लड़का बाड़े पीयूष पांडे, ब्रह्मदेव पांडे, नीतीश पांडे, मनीष पांडे, सब कोई परिवार मतलब द्वारा हमनी के अनुरोध रही कि सब कोई के नाम के उचित मुआवजा दिया जाए। ये देखिए हमनी के हरिहर बाबा के मकान बा, हरिहर पांडे, लालू पांडे, इसमें 2 भाई रहे। ये घर हमनी के पशुपत बाबा के घर बा। यहाँ के भी 4 लड़का। ये घर के भी बहुत मेहनत से घर के बनावल गई। घर के यहाँ के भी ओहार के गंगा माँ के समर्पित कर देनी। आज भी बाबा से भेंट भइल हा, बोलनी है कि चली कम से कम घर के एक बार देख ली। बोले कि अब देखल नहीं जात, एक घर के सिचुएशन देखल नहीं जात, दर्द के बयान नहीं कल जात, ऐसे हम नहीं जा सकत। अभी भी वहाँ के बाजार में बैठल बानी पर वहाँ के आ नहीं सकत घर के आगे। अब एक घर के आगे हमने के बहुत चाचा गोतिया पटीदार भी रहनी है, कुछ बिन लोग भी रहला। सामने हमने के ठाकुर पांडे जिनकर लड़का गणेश पांडे, अयोध्या पांडे जिनकर लड़का राजकुमार पांडे, और भी चाचा बहुत सारा चाचा लोग रहनी है। अब नाम लिखे, जोगिंदर पांडे, ब्रिज बिहारी पांडे, बहुत सारे चाचा लोग बानी। वहाँ सबके नाम याद नहीं के पड़त, अब वर्णन नहीं के कर पाओ आदमी उतना। हमरा अनुसार से तो लगभग 300 परिवार से ऊपर के घर उजड़ चुकल बा। यहाँ से 500 मीटर के दूरी तक गंगा जी मतलब कि घर बसर रहला। जवैनिया गांव में कौन समाज के लोग रहे? जवैनिया गांव में देखी सबसे ज़्यादा बिन, ओकरा बाद से जादव जी लोग, फिर पंडित जी लोग, ठीक है। अभी जौन 4-5 वार्ड जौन कटल बा, सबसे ज़्यादा ब्राह्मण और यादव परिवार, कुछ बिनटोली लोग भी, कुछ गोंड लोग भी कटल बा।
5 जाति एजा पर रहत रहे हैं, बीन, गोंड, कमकर और पांडे। साहू जी लोग भी रहे। हाँ, कुछ साहू जी लोग भी रहला। अभी साहू जी लोग के थोड़ा बहुत कम क्षति भइल बा, कुछ घर गइल बा, लेकिन साहू जी लोग एजा बा। मुसलमान लोग कुछ राय ठाकुर जी लोग भी। हाँ, कुछ ठाकुर जी लोग जो चौकी नौरंगा के पास, जो बिहार यूपी के बॉर्डर के पास जो सटल हुआ बा, ओजा मतलब बिहार में ही वहाँ के बनिया, कुछ ठाकुर जी भी बनिया, 2-4 घर ठाकुर जी के। चितेश्वर बाबा के मकान रहला, यहाँ के भी 3 लड़का के भी 2-2 लड़का, मतलब टोटल अब चाचा लोग का नाम श्री राम पांडे, छट्टू पांडे, उपेंद्र पांडे, चाचा लोग का नाम याद बा, वहाँ सबके लड़का लोग के नाम नहीं है याद, अर्जुन पांडे, परशुराम पांडे, मतलब ये बहुत परिवार, एक घर में भी मतलब 6-7 परिवार रहनी है। गाँव ही रहते रहो। अब तो देखते बनी सब कोई उजाड़ करके कहीं बांध पे, कोई रिलेशन में, कहीं कहीं अपन गुजारा करता, कोई रहे लायक सिचुएशन ही नहीं है। कब गंगा जी में विलीन हो जाए कोई पता ही नहीं है। अब एक के चलते सब लोग अपन अपने हाथ से ही तोड़ फोड़ करके सामान जितना भी क्षति करेगा बा सब लेकर के, आदमी जितना बच सकल बा वो बचा ले बा। ये हमने के रविंदर चा के मकान बा। हाँ, पिता श्याम बिहारी पांडे, औद पांडे, ठीक बा। ये बगल में हमने के कुछ कमकर लोग बा, 4-5 घर। अब ये कमकर में मुन्ना कमकर, रंजय कमकर, संजय कमकर, रामजी कमकर, कुछ सीनियर लोग में नाम याद बा। अब जो भी नेक्स्ट पीढ़ी बा ओकर नाम हमारा याद नहीं है। आगे थोड़ा सा आगे बढ़म तो ये देखिए हमने के वार्ड सदस्य मोहन गोंड के घर बा। अब देखिए कुछ तो गंगा जी के मात्र 10 मीटर के दूरी बा, 10 डेग के दूरी नहीं के। हाँ, आधा ढह गइल बा, कुछ बचल बा, एक यादगार चीज बचल बा। परिवार के आगे बीन परिवार भी रहन, जो झक्कड़ बीन, जो आजकल सबसे ज्यादा चर्चित के विषय बानी, वायरल बाबा बानी, वहाँ के भी घर यही घर के जस्ट सामने रहला, ठीक बा। ओकरा जस्ट बगल में ही पंडित जी लोग के घर बा, सुदामा बाबा के, अयोध्या बाबा के, सब लोग के घर जो अब एकदम मतलब पूरा कट गइल बा। अब कुछ ही मतलब क्या बताओ जाए कि बस एक पार्ट, एक हिस्सा, एक दीवाल बस बचल बा। अब ये भी गंगा जी में मतलब जा ही वाला बा, एकरा बारे में कुछ बयान नहीं कल जा सकत, कब चल जाई कोई ठीक ठिकाना नहीं है। एकरा बगल में जस्ट यादव परिवार रहनी है, जा राम कृपाल यादव, रामातार यादव, जमुना यादव, देव नारायण यादव, सब पूरा मतलब त्रिलोकी यादव, सत्यनारायण यादव, ओकरा बाद से भी मतलब स्कूल के पीछे तक पूरा यादव परिवार ही रहनी है। जा ओकरा बगल में जो 2 घर दिखाई दे रहा बा वो मतलब ठाकुर परिवार रहनी है। जा मुनियार लोग हरिहर ठाकुर, बैनाथ ठाकुर रहनी है। बस हमने के पूरा ये जवैनिया गाँव में अब कुछ नहीं बचल, सब खत्म बा। अब सिर्फ स्कूल एक निशानी जवैनिया गांव के तौर पे रह गई बा। सामने देखा तनी हमनी के जवैनिया स्कूल बा, जहाँ पर हमनी के खेलल कूदल पढ़ल, यही विद्यालय से हमनी के प्राथमिक शिक्षा अध्ययन करनी जा। हमनी के भी अध्ययन के लिए बनी, हमनी के पापा भी अध्ययन के लिए बन जा यही विद्यालय से। आज ये स्कूल अब गंगा जी में विलीन होके वाला बा। जस्ट देख सकत तनी सामने, थोड़ा सा रउआ से कहब कि थोड़ा सा एकरा के दिखावे के प्रयास करी कि स्कूल से कितना दूरी पर मात्र गंगा जी प्रवाहित हो रहा बड़ी। ना सरकार के एकरा पे कोई ध्यान बा, ना कुछ। सरकार के एक निशानी जवैनिया गांव के निशानी विद्यालय कुछ पल कुछ दिन में हमनी के गंगा जी में दम विलीन होके वाला बा।